एक बै एक ताऊ घर तै बणवा के चूरमा गंगा जी चला गया अर जाके घूम्या फिरया, फेर गंगा जी के किनारे बैठ गया। कोई सीख चूक होई, वो उसका चूरमा गंगा में जा पड़्या। इब बेचारा भूखा मरदा और के करे, बैठ के रोण लाग गया। देखणियां ने सोची, भाई इसका कोई बाळक बुळक पड़ गया होगा। उड़ै कट्ठे हो गए घणे, बोले, "ताऊ, कै साल का था?" न्यू बोला, "रै इब्बे बणाया था।" एक बै एक छोरा अमेरिका जा रहा हरियाणे का, उसने अपणे घरां चिट्ठी गेरी, अक माँ, आड़ै किसी दवाई सै गोळी, जब तम उसने ले लोगे ना, थारी उम्र घट जाएगी, जवान हो जाओगे। अर या मैं थारे धोरै भेजूंगा। थोड़े से दिन में उसने गोळी भेज दी। गोळी भेजे पाछे उन्ने ले ली अपणी जुकर लेणी थी। इब कई सालां पाछे फेर वो छोरा अपणे घरां आ गया। आए पाछे उसकी माँ लड़की बणी खड़ी गेट पे। वो समझ गया, अक हाँ, जवान हो रही है तेरी माँ। जाके पां चुचकारे, "मम्मी जी नमस्ते।" बोले, "नमस्ते बेटा, आ गया।" इब खाट कानी नजर गई छोरे की। बोला, "मम्मी, ये बच्चा किसका है यहाँ पे?" बोले, "बेटा, ये तेरा बाबू सै, गोली घणी खा गया।" एक बै एक छोरे के बूढ़े माँ बाप हो गए गुजर के। थोड़े से दिन में उस गली में एक बाबा आ गया। वो बाबा आण के छोरे तै न्यू बोला, "बच्चा, जो ये तुम्हारी गली में कुत्ती है, इस कुत्ती के अंदर तेरी माँ का जी डला हुआ है।" तो बोला, "अच्छा महाराज।" उसने तो वा कुत्ती पकड़ ली अर कुत्ती अपणे चुबारे में बैठा दी। बैठा के अपणी बहू तै बोला, "देखे, या मेरी माँ लागे है, जे इसकी सेवा पाणी में कुछ फर्क पा गया ना, तो लठां तै तोड़ूंगा तन्ने।" इबे उसकी बहू के करे, सांझ सवेरे कदे खीर, कदे हलवा, आच्छी घी में घिल रोटी उस कुत्ती तै देवे। एक दिन उसकी बहू लेके रोटी अर हलवा, खीर थाली में सजा के अर उस कुतिया धोरै जाण लाग रही ऊपर। इब कुतिया ने देख के कुत्ता आए जाया करे। इब छाता पर के कूद काद के ने क्यूकर, एक कुत्ता उस कुत्ती धोरै बैठ गया आण के। अर उसकी बहू गई भीतर चुबारे में, देख के ने सीन, वा तो उल्टी आ गई नीचे। आण के ने वा बोली, "मैं कोनी दे के आई रोटी।" बोला, "क्यों ना दे के आई?" न्यू बोली, "के करूं, तेरा बाबू भी उड़ै बैठा।" एक बै एक हरियाणे की बुढ़िया दिल्ली जाकर रोड पार करण लाग रही, पुलिस वाला सीटी मारे। बोला, "ताई, मन्ने कितनी सीटी मार ली, तन्ने सुणाई नहीं देंदा?" बोले, "ए बेटा, या के उम्र मेरी सीटी सुणन की है, जब उम्र होया करदी तो पहले ये सीटी में डांक ठोक्या करदी।" एक बै घर में तीन चार भाई थे और उनका बाबू था और उनकी माँ थी। तो उनकी माँ थी बीमार, तो उसकी माँ को दवाई देनी थी बालकां ने। तो दवाई की जगह पेट्रोल की शीशी धरी थी, उन्ने सोची दवाई होगी। और उस बालकां ने के ज्ञान करया, वो लेके पेट्रोल अपनी माँ तै प्या दिया। बस वा पेट्रोल पी के ने उठ के ने खाट में तै भाज ली। इब पाछे पाछे कुणबा लाग रहा, आगे आगे उनकी माँ भाज ली। वा घणे घंटा में थ्याई, थ्या के ने उनका बाबू बोला, "एक बात सै भाई, इंजन बेशक पुराना हो, एवरेज वाए दे रही है।" एक आदमी की भैंस खूगी, वो बेचारा परेशान रह गया, उस धोरै काटड़ा काटड़ा, वो बैठा चिंता में। एक जणा आवे, बोला, "रै काटड़ा का के लेगा?" बोले ही नहीं, बेरा ना क्यां तै ना बोलदा, के बात हो रही है। फेर दूसरा आया, बोला, "रै काटड़ा का के लेगा?" उसका उठ रहा था छोह, बोला, "मैं तो काटड़ा का रिश्ता लूंगा।" फेर आगे सी चाल्या, एक जणे तै बोला, "अरे म्हारी भैंस देखी?" इब वो बताणिया भी आई था। न्यू बोला, "लांबे लांबे सींग थे?" न्यू बोला, "हाँ।" "अर पूंछड़ भी लांबी थी?" न्यू बोला, "हाँ, पूंछड़ भी लांबी थी भाई।" "अर कति काली थी?" न्यू बोला, "रै जमा काली, सही बोल रहा तू।" न्यू बोला, "मन्ने कोनी देखी।" एक बै एक औरत अपणे आदमी तै बोली, "अजी सुनते हो?" न्यू बोला, "के होया भागवान?" न्यू बोली, "आज तो एक बात बताओ।" न्यू बोला, "क्या?" न्यू बोला, "ये बताओ, मैं आपको कैसी लगती हूँ?" न्यू बोला, "मन्ने बहुत प्यारी लागे।" "नहीं, फिर भी खोल के बताओ, मैं कैसी लगती हूँ?" न्यू बोला, "बता दूँ भागवान, तू मन्ने इतनी प्यारी लागे है।" न्यू बोला, "कितनी?" "इतनी प्यारी लागे है।" न्यू बोला, "कितनी?" "अरे, इतनी प्यारी लागे है।" न्यू बोला, "कितनी?" न्यू बोला, "जिसी कुत्ते ने।" एक बै गट्टू का ट्रैक्टर खाचे में फंस गया अर लिकड़े कोनी। थोड़ी देर पाछे उड़ै के एक अंग्रेज आण लाग रहा। अंग्रेज गट्टू तै बोल्या, "Hey mister, what are you doing?" Gattu ने सोच्या, अक यो हिंदी तो समझे कोनी, इसतै तो अंग्रेजी में जवाब देणा पड़ेगा। तो बोल्या, "भाई, tractor is fishing, I am घणा सारा आंगा लाइंग, पर यू साला लिंग ना डुलिंग एंड फुसिंग फुसिंग।